तम विश्वासेर कारण देवेर कृपाती रक्षण लेलदे। ई तमार काम कोनी पण देवेर वरम। प्रेमेर भाईबंदो, आजेर दाड़ो आपण से भळताणी एपेसीर उतरम 2मो हस्सो 7मो हारीती 13मो हारी ताणु छ जको देवेर वाती उने ध्यान करला। आंगे 7मो हारीन वांचला। येसु क्रिस्तुमा ऊ आपणने उठाडन स्वर्गलोकीमा ओडें बेसारो। भाईबंदो, ई हारी उने फरन वांचुचु। येसु क्रिस्तुमा ऊ आपणने उठाडन स्वर्गलोकीमा ओडें बेसारो। भाईबंदो, पापेर उडिती मरन शाश्वतमेर नासेन जारजोग आपणने येसु प्रभु स्वर्गलोकीन हकदार करेरोज कोनी, ओर साथ, ओर बरोबर ओडें बेसारो। ई आपणने आत्मार वडी छ जको जीवडार वडीती ये जगेमा आपण बंचुकरां तोई येसु क्रिस्तुमा विश्वास रकाडेर लारे देव आपण नामी उने जीवेर ग्रंथीमा लकान स्वर्गलोकीन नसीबदार फोगट आपणने कररो छे। आपण वासु येसु प्रभु मरन मसाण वेन हाटो मोतेरो कांटो तोड़न हाटो उठो जको येसुमा विश्वास रकाडे जको सेमा देव मोटो काम करछे, अचमकलार कामेन करछे। देव उंदने शाश्वत जीव देरो छे। भाईबंदो, देवेर वाती उने आचो सांभळो। रोमार उतरम 8मो हस्सो 1-2 हारी, जेर कारण येसु क्रिस्तुती एक वेन बंच जेने अब कुणसी सजा छेनी। कसना कतो क्रिस्तुती एक वेन छां जेर कारणे आत्मार नियम, पापन मोतेर नियमेती मन छुड़ायो। प्रेमेर भाईबंदो, रक्षणा पायो जको विश्वासुल से स्वर्गलोकीमा देवेर सोजावती भळन देवेन हरघड़ी स्तुति करछे। देवेती हरघड़ी रेरो मोटो नसीबेन देव रक्षणा पायो जको विश्वासुलने देताणी छे। स्तुतिन पायेवाळो येसु प्रभु पापेर नियमे माईती आपणने छोड़ान स्वतंत्रदार करन छे। लपण आपणो भरोसा ये जगेर ताणुज कोनी, आपण भरोसाती रेन रक्षणा पांछा। असल आपण समनक छ जको भरोसा कांई? तीतुर उतरम 2मो हस्सो 12-13 हारीमा छ जको ये वाती उने सांभळो। आपण भक्ति छेनी जे गोणेती ये जगेर घणो आसान छोड़ देन कोशलती रजे निरीक्षणा सारू कतो मोटो देवन आपणो रखवाळो छ जको येसु क्रिस्तुर महिमामा दिसावणो कन ओर जगु देखते ये जगेमा अकलेती नियतेती भक्तिती बंचते रेणो कन आपणने सीख देरी छे। मार प्रेमेर भाईबंदो, सांभळे की वाती उने देवेरी वाती आपणने कतराई को आचो सीख देरी छे। आपण समनक छ जको भरोसा जीवेती छे, आचो वेन छे, महिमाती भरान छे, मोटो स्वर्गलोकेर नसीब पायेने ओर खातर नई आपणने बलायो जको देव हरघड़ी स्तुति महिमा पाये। एपेसीर उतरम 2मो हस्सो 8-9 हारी। तम विश्वासेर कारण देवेर कृपाती रक्षण लेलदे। ई तमार काम कोनी पण देवेर वरम। ई तमार तन्नेर कोसीजेर फायदो कोनी, हनुकन बड़पण करेर वील छेनी। भाईबंदो, मनक्याउन देव रकेरो आचो चाल नियम ये हारीमा आचो दिसावछे। पापेर उडिती, अपराधेर उडिती मरगे जको आपणने देव ओर कृपार तरपेती रक्ताणी येसु क्रिस्तु प्रभुर साथ आपणने बेसाड़ो। स्वर्गलोकीमा आपणो नाम जीवेर ग्रंथीमा लकान छे। येसु प्रभुज कन तार दल्लेमा विश्वास रकाडन होटेती उपले जको सेने देव ओर कृपार तरपेती फोकट रकरो छे। मनक्यार मोटपणेर उंपर वतो कांई, आच कामेर उंपर वतो कांई, रक्षणा कन कजोको आधार पड़न छेनी। आपण से देवेर कृपाती फोकट रक्षणा पारे छां। प्रेमेर भाईबंदो, देवेर वाते आपणने ये वक्ते पर दर्शन वेन देव छ जको प्रभु आपणने संभळारो छे। मनक्याउन रक जको देवेरो कृपा सासीज कतराई को मोटो वेन छे ये धरतीर उंपरे। केनी कामदानी जको आपणने, केनी छाजानी जको आपणने येसु प्रभु रक्ताणी स्वर्गलोकीन हकदार करो जको देवेरो कृपा सासीज कतरा मोटो अचमकळारो वेन छे को आचो परको। रक्षणा पायेने मनक्यामा छ जको आचो कांई छेनी। पवित्र छ जको देवेर आंगणीमा पाप करेन वकात छेनी। प्रेमेर भिया, बाई, भाई भ्यान, तार जीवनेमा कुणसीती, तार भक्ति, तार नियत, तार मतम, तार नियमे, आचारमे, तार मोटपण कुणसीती रेदे, ये सेर वडिती तू देवेर आंगणीमा जा सकेसनी, आ सकेसनी। मनक्यार नियत, आच काम देवेर नंजरेमा कुकन छ को मालम के, मेलाळे लतार नई छ कन बाइबिल ग्रंथ केरी छे। कसोको पापी रतोई, वन रकेन देव तयारी वेताणी छे। हन रजना तू कांई करनो? येसु प्रभुमा विश्वास रकाडन पापेन छोड़ देणो। जनास तून तार कटमाळो रक्षणा पावछे। अपोस्तलेर काम 16मो हासो 29मो हारीती 34मो हारी ताणु छ जको ये वातेउन आचो साम्भळो। ऊ दियो लाकन केन माई आन धुस्तो पौलुन सीलान धोक देन उंदेन बार लेन आन, बापुओ, रक्षणा पायेन म कांई करनो कन पूछो। जेर वासो वो, येसु प्रभुन नम, जना तून तार घरेवाळ रक्षणा पावोचो कन केन, वोनन वोर घरेवाळ सेन देवेर वात बोधा कीदे। रात वो घड़ीमाज ऊ उंदेन लेन आन उंदेर घाव धोयो, जनाज ऊन वोर घरेवाळ से बाप्तिस्म लेलदे। उची ऊ उंदेन घरेन लेन आन बाटी घालन देवेन नमन वोर घरेवाळ सेती खुशी वेगो। मार प्रेमेर भाईबंदो, आज रातेर वक्ते प्रे जेलेमा मरान, चोटे खान, भावटीन खेवते, पौलुस सीला देवेन अरज किदे, देवेर गीत बोले। हनु दुःखेमा रेताणी देवेन अरज करेर लारे, गीत बोलेर लारे, देव मोटो अचमकार कामेन किदो। देव ओर बेटबेटाउने कन्नाई सदा छेटी करेवाळो कोनी। ऊ देखतो रछे, उंदेर दुःखेमा, उंदेर अर्जेमा जवाब दछे। आपणो येसु, आपणो अर्जेन साम्भळेवाळो देव, कुणसी कसूर किदे कोनी जको पौलुस सीलाने येसुर आच खबर प्रचार करे जेर वासु भावटीन खेवे, जना अणाचकेर जमी हाल पड़ी, जेलेर बुनादी हाली, तलपे निकळ पड़े, सेर बेड़ी छुटगी। जेलेमा चालो जको ये अचमकार कामेन दिटो जको जेलेर अधिकारी जेले माईती से खेदीवाळ धांसन डगरी कन, अब मन सजा तपेनी कन केलेताणी, ओर तलवारेन झल्लेन, ओर ऊज हत्या करलेन गो। जना पौलु वो जेलेर अधिकारीन देखन को, तू कुणसी हाण करल मत कन केन, वो खेदीवाळ अत्ता छ कन वोती को जना, वो जेलेर अधिकारी पौलुती केरो जको वातेउने अत्ता आपण वांचे। भाईबंदो, पौलु सीला धोकरे जको देव सासो असली देव कन जेलेर अधिकारीन समझ वेगो। कुणसी कसूर किदे कोनी जको पौलु सीलार उंप्रे छेनी जको दाव पाड़न जेलेमा आचे भलेन रकाड़े कन ओर उंप्रे पौलु सीला दिकाळे जको प्रेमार उड़ीती जेलेर अधिकारी मालम करलिदो। उंदेर भावटीने कारण छ जको जेलेर अधिकारी पौलु सीलाने प्रेम करेरो सासीज मोटो अफसोस कोनी के? हनु मोटो अफसोसेती, मोट कुसीती, देवेर डरेती छ जको जेलेर अधिकारी हनु केरो छे, बापू, रक्षणा पायेन म कांई करू कन उंदेन पूछो। जना पौलु सीला के, येसु प्रभुमा विश्वास रकाड़न येसुन नम कन के, येसुर आच खबर प्रचार किदे। जेलेर अधिकारीर दल तयार वेगो जेर वासुज येसुमा विश्वास रकाड़न रक्षणा पायो ऊ। अतराज कोनी, ओर कटमाळो सारी येसुमा विश्वास रकाड़न रक्षणा पाये। ये जेलेर अधिकारीमा मोटो बदलावणी आयो, ओरो दल बदलावणी वेगो, ऊ नवो जलमेन पायो। पौलु सीलान कतराई को मराया जको अधिकारी उंदेर घावेन ऊज धोयो, भांदो, उंदेन ओर घरेन लेजान भूकेती र जना खुराकी घालो, उंदेन खुशी किदो। भाईबंदो, पवित्रेउर दल आराम पायने, शांति पायने, उंदेर उंप्रे जेलेर अधिकारी प्रेमान दिकाळो। सिलवार खबरेमा छ जको देवेर ताकत जेलेर नायकेन बदलावणी करनाको। कतराई को कठिन, भाटा सरीको जेलेर अधिकारीरो दलेने नरमो करनाको। दलेमार काटो, कठिन डगर जाताणी प्रेमा आन पड़ो, ओर कसुरेन ग्रहण करलिदो, ओर कसुरेन मालम करलेन, माफी मांगन, देवे ढैंती माफी पायो। प्रेमेर भाईबंदो, जेलेर अधिकारी ओर कटमाळो सारी सदा पायो जको ई मोटो रक्षाने तम पावणो कत्तो, वो पायो जको खुशीने समाधानने तम पावणो कत्तो, तम अब्बज ये वक्ते प्रे येसु क्रिस्तु प्रभु ढैं तमार पापेन ओपलेन रक्षणा पावो। सुंकरिया कांई कन अरज किदो कत्तो, देवो, पापी छ जको मार उंप्रे दया रकाड़ कन अरज किदो। हनु तम अरज करो तो देव ओर कृपार तर्पेती तमेन रक्ताणी तमार हर एक पापेन माफ करन स्वर्गलोकेर नसीबेन देन येसु क्रिस्तुर साथ स्वर्गलोकेमा बेसाड़छे। एक विश्वासीमेर तर्पेती देवेर वाग्दानेउने तम ये घड़ीमाज तमार वजूं स्वतंत्र करलो छो। उजी ठाट करो मत, सवार कन परमेदाड़ कन केलो मत, वायदा घालो मत। सवार हापणो कोनी कन कजको सत्यने तम मालम करलो। आजज हापणो, ई दाड़ो हापणो, सवार हापणो कोनी भाईबंदो। जेर वासुज वकत र जनाज, आजेर दाड़ोज, अब्बज, ई वकत जावो कोनी जेर आंगज, तून तार घरेवाळ रक्षणा पावो कन, येसुन तमारो देव कन अंगीकार करलो कन, प्रेमाती केरेचा। एपेसीर उतरम 2मो हंसो 10मो हारी, देव हापणेन पैदा किजुको, ऊ एर आंगज तयार किजुको, आच कामेन करेने, येसु क्रिस्तुती एक वेन रेने, हापणेन बुटाड़ो। भाईबंदो, हापण देवेर वडितीज नवो सृष्टिर नाई वेरेछा। कुण वतो येसु क्रिस्तुती एक वेन बंच जको वोज नवो वेजाछे, जूनो डगर जावछे। ई देख, अब से सदा सोगळी नवो वेगो कन देवेर वात केरी छे। कुण वतो येसु क्रिस्तु प्रभुर भक्तिमा आवछ जको, येसुती एक वेन बंच जको, उंदेरो जीवणो, उंदेर कटमाळो बदलावणी वेजावछे। वो देवेर बेटीबेटार नाई बंचताणी स्वर्गलोकेन हकदार वछे। शाश्वतमेर कुसीन पावछे। प्रेमेर भिया, बाई, भाई ब्यान, येसु प्रभु देरो जको कुसीने तू पावणो कन आशा करस तो, अब जे वक्ते प्रे वो जेलेरो अधिकारी दल बदलायो जो, तार दलेन बदलावणी करलेन येसुमा विश्वास रकाड। येसु प्रभु ओर पवित्र लोईती संगमेन ये धरतीर उंपर बांधो छे। पौलु वाते करो जको संगमेर कारण छ जको कोनी। प्रभुर दीमो राकडार वक्तेमा छ जको पवित्र उर कारणे कतो संग उंच उठ जना येसुमा विश्वास रकाडन मरगे जको विश्वासुल, जीवरे जको विश्वासुलेर कारणे पौलु अत केतो आरो छे। येसु क्रिस्तुमा विश्वास जको विश्वासुल देवेर वडिती नवो सृष्टि वेन छे। आपण केरवासु पैदा वेन छां को पौलु ये हारीमा अत केरो छे। भाईबंदो, आच काम करेर वासुज आपण पैदा वेन छां। आच कामेर वडिती देवेन महिमा करो। जना प्रभु आपण वडिती कतराई को कुसी पावछे। येसु क्रिस्तुर बरोबर स्वर्गलोकेमा ब्यासन छां जको आपण ये जगेमा प्रभुर बेटीबेटार नाई, प्रभुर छिचाबरेर नाई, क्रिस्तुर नामेन महिमा करां जो आपणो जीवणो रेणो, आपणो चाल रेणो, आपणी वाते रेणो। भाईबंदो, ये जगेमा छ जको से सदा येसु क्रिस्तुमा विश्वास रकाडन रक्षणा पावणो। मार गोरली मार आट सांभळे छे, वो मार लार चालछ कन प्रभु केताणी छे। तो येसु प्रभुर वातेन सांभळन ओर भक्तिमा चालस तो ओर नियमेन मानताणी ओन अंगीकार करलेन ओर असिजिन पाईची। विश्वास न र जो देवेन खातर आव जो रेरो बंचेरो केरी सदा वंगायनी। देवेर कृपान पान रक्षणा पायने येसु प्रभुन दल्लीमा विश्वास रकाडन होटीती ओपलेणो। पापी रक्षणा पावणो कतो येसु देवेमा विश्वास रकाडणो। ई देवेर वरमज। सांभळेर लारे विश्वास आवछे। देवेर वाते सांभळेर लारे आपणेमा मोटो भक्ति आवछे। येसु क्रिस्तुमा विश्वास रकाडणो कतो अगडिया देवेर वातेन सांभळणो। सारी जगेमा प्रचार वेन छ जको आच खबरेन कुण वतो सांभळेन कुंतो जको वोज येसुमा विश्वास रकाडछे। 2मो कोरिन्थीर उतरेमेमा लकान छ जो मोशा ओर मुंडेर उंपरे कांयवास टुकरी ओढलिदो कतो कमती वेतो जारो जको महिमान इस्राएलीवाळ देकेर छेनी कन। मोशार धर्मशास्त्रमेर दाडुमा धर्मशास्त्रमा छ जको महिमा ई 2मो कोरिन्थीर उतरम 3मो हस्सो 14मो हारीमा छ जको ये वातेउन आचो सांभळो। सासीज उंदेर दल बुरा मेलो छे। अबिती सदा जूनो करारेर किताब वो वांच जना उंदेर दल्ले पर वोज कपड़ा बुरान रछे। एक आदमी क्रिस्तुर साम फरतो ओर कपड़ा निकळ जावे। प्रेमेर भाईबंदो, अब आपणेने कपड़ा कांई चायनी, कांई वासा कतो येसु आपणेने दर्शन वेन छे, आपणेने वळकाणी वेन छे। येसुर आच खबर फोकटज प्रचार वेतो छे। केरो दल येसु प्रभुर साम फरछ को जनाज उंदेरो कपड़ा निकळ जावछे। प्रभुर आत्मा कत रछ को वत स्वतंत्र रछे। येसु क्रिस्तुर साम कुण वतो उंदेर दल्लेन फेरछ को उंदेर कपड़ा कन कजो को डगर जावछे। वो येसुने आचो देखछे। कसो को पापी रछ तोई वोन रकेन येसु प्रभु तयार वेन छे। तो पापेमा बंचरो छी के, केनी केजानी जको आपतीमा रेताणी हाई करो छी के, हनु वतो ये वक्ते प्रे येसु प्रभुन देख, येसु तोन पैदा कियो जको, तोन रकेन आताणी, तार वासु सिलवार उंपर मरो जको देव, फरा हाटो उठन, हर घड़ी जीवरो जको देव। येसु प्रभु रकेने ओर हात ढई वो कोनी, सांभळन जो ओर कान बुरागे कोनी, रक्षणा कन कजको देवेर वरमज। ई आपण आच कामेर वडिती आव जको कोनी भाईबंदो, जेर वासु मनक्या गर्रा करेर छेनी। रक्षणा पान छ जको से सदा देवेर सृष्टि वेन छे। नवो गुणती रेताणी आच कामेर वडिती प्रभुन महिमा मोटपण करते रेणो। देव आपणेन रकेने कतराई को घणो आसाती छे। आपण तो देवेर आसार नाई बंचन कुंतरो छी के कोनी को। आजेर दाड़ोज अब्बज ये वक्ते प्रे तोन तूज परकन देखले। एपेसीर उतरम 2मो हस्सो 11-12 हारी। जन्मेती परल जन तम सुन्ता लेलिदे कन केवाळ यूदुलेती सुन्ता छेनी कन कजुको तम गोजे दाड़ुमा तम कांई वेन रेको हरदे लावो। जना तम क्रिस्तुती नाळी वेन रे, तम परदेशी वेन देव नियम किदो जे जनुमा रे कोनी। देव ओर जनुने कोजे वातेर उंपरे भरोसा रजे करारेमा तमेन हांसो रो कोनी। तम ये जगेमा आशा छिन जूं देव सदा छिनी कन केलेन रे। मार प्रेमेर भाईबंदो, सामळकी वाते उने एपेसीर संगमेमा छ जको विश्वासुलेमा वार्षिक परल जन उंदुमा रास कमती आदमीज यूदुल उंदुमा छे। परल जन सुंता लिदे कोनी जको कन बला मंगाए। सुंता कराय जको यूदुल परल जनने सुंता छेनी जको कन बला मंगाए वाळ। अब्राहमेर दाड़ेती पेंतेकोस्तेर दाड़े लगु संघ बंधुजे वक्ते लगु देव यूदुलेने परल जनुर वच्च रजोको परकिन रकाडन छे। सारी जगेर राज्यमेमाज इस्राएलुने एक मोटो स्थान छे। परल जन यूदा मतमेन लेताणी यूदुल धोकरे जको सासो देवेने धोकेवासु कन केवाळ। इस्राएलेन छ जको ई मोटपणेर वडिती यूदुल कतराईको गर्रा करेवाळ, बड़ाई करेवाळ। राज कोनी परल जनुन कमती करन यूदुल वाते करेवाळ, छेटी करेवाळ। हनु एक कतो उज्जेकेन पड़ेनी जूं रे। ये हारीमा पौलु परल जनुर कारणा केतो छे। परल जननज कोनी, देवेती दूर वेन छ जको हर एक पापीरो जीवणो हनु छे। पापीरो दल जीवणो कुकन छको पौलु आचो केरो छे। येसु क्रिस्तु छेनी जको जीवणो येसुन दल्लेमा लेनी जको पापी वेन छे। इस्राएलेती भळन छेनी जको पापी वेन छे। परल जन सासो असली देव छ जको ओर विश्वासे माहिती भक्ति माहिती नाळी वेगे जको जुनो करारेर दाड़ूमा देव इस्राएलेन किजोको से वाग्दाने उने परल जन स्वतंत्र करलेनी जूं छे। हापणने आसो स्वतंत्र छेनी। हापण सदा परल जनज, पापीज, यूदुल छेनी जको से सदा परल जनज। वाग्दानेर करार यूदुलेन कांई छेनी। जेर वासु पौलु परल जनुने अपोस्तुडुने रेने देव ओन बला मंगायो, टाळ लिदो। देव इस्राएल जातिन कतराईको वाग्दान दिनो। देव इस्राएलेती किजोको करार आजेर दाड़े लगु हनुज थोड़ासेक हुबरेन छे। परल जनुने येमा कांई हासो छेनी। देव छ जको प्रभु इस्राएले वाळेने दूध मंगाळेर तेल व्यारन जार जको मलकेन दूचु कन वाग्दान देन छे। ये कानान मलकेन इस्राएल वाळ उंदेर वजूं स्वतंत्र करलेन वकत छे। लपण मनक्यार सोंचेर कामेर वडिती कोनी। देवेर सोंचेर नाईज देव उंदेन वाग्दान करन भरपूरो करछे। परल जन छा जको हापण येसु क्रिस्तुमा विश्वास रकाड़े लारज सेती आच वाग्दानने प्रभु देताणी छे। येसु क्रिस्तुमा स्वर्गलोकेर वडी छ जको से असीज प्रभु हापणने देरो छे। शाश्वतमेर निवास प्रभु हापणने स्वर्गलोकेमा तयार कररो छे। योहानेर आच खबर 14मो हस्सो 2-3 हारी। मार बापेर घरेमा घण वसेर जाग छे, न रतो म तमेन कूचूं, तमार वास जाग तयार करेन जारू छूं। म जान तमार वास जाग तयार करू तो, म रुजे जागेमा तम सदा रोजूं, फेर आन मार कन रेने तमेन लेन जाऊं छूं। मार प्रेमेर भाईबंदो, परल जनुने भरोसा कन कजोको छेनी। ये जगेर वडी छ जको मतमे उमा, आचारे उमा, नियमे उमा, कांई भरोसा छेनी। ये जगेर वडी छ जको कुणसी नियमेमा भक्तिमा मरजा जेर पछे हाटो उटेर कारणे भरोसा कांई निरीक्षण छेनी। एपेसीर उतरम 2मो हस्सो 13मो हारी। अब क्रिस्तुती एक वेगे जेर वासे घणमा छ जको तम क्रिस्तुर मौतेर कारणे ढई वेन आये। भाईबंदो, आंग हापण घणमा वेते परल जन वेताणी सासो असली देव छ जको येसु प्रभुती दूर वेन बंचिते। हनु दूर वेन छां जको हापण येसु क्रिस्तुर भोगनेर वडिती देव वो ढैंसी आन बंचेने कतराईको घणो कुंतो। आंग हापण पापी वेन रा। अब येसु प्रभुन विश्वास करेलारे येसुती एक वेन बंचरे छां। परल जनुने देव छेटी किदो कोनी। परल जन उंदेर पापेर वडिती, अपराधेर वडिती देवेन छेटी करन देवेती घणमा वेगे। देव छेनी जको मूर्ति उने पूजा करते सासो असली देवेन दूर वेगे। देवेमा कांई कूड़ कपट छेनी भाईबंदो। मनक्याज उंदेर हातेती वोज पाप करते सासो असली देव छ जको येसु प्रभुन छेटी करते उंदेर पापेर वडिती परल जनेर नाई देवेती दूर वेन केनी काम देनी जूं उंदेर पापेर वडिती आत्मार वडिती मरण छे। हर एक मनक्यार जीवनेन प्रभु आचो मालम कररो छे। येसु क्रिस्तु सेन प्रभु कन जगेमा छ जको से मनक्यार वासु येसु कलवरी सिलवामा मरन ओर पवित्र लोईन रेडन यूदुलेन वतो कांई, परल जनुन वतो कांई, सेन शाश्वतमेर रक्षण तयार किदो छे। यूदुलेरन परल जनुर वच्च रजोको आड़ो गोड़ाने येसु कुला नाकन एक किदो। ओर जीवड़ा कन कजोको शरीरमेने चीरेलारे विश्वास रकाड़ जको हर एकीने स्वर्गलोकेर राज्यमेने फोकट ओर कृपार तर्पेती देन छे। यूदुल कन, परल जन कन, कांई परक छेनी भाईबंदो, मनक्यामा छ जको से तेड़ीने परकेने येसु क्रिस्तु प्रभु कांई छेनी जुं करन छे। ए जगेर वडी छ जको कुणसी मतमे आचारमे हापणेन रक्ताणी रक्षणा देनी। एक येसु क्रिस्तु प्रभुमा हापण विश्वास रकाडां तो प्रभु हापण विश्वासमेर वडितीज हापणेन रक्ताणी हरिया बाग दछे। येसु प्रभु देरो जको हरिया बागेने शांति समाधानेन पावणो कन आशा करस तो अब्बा जे वक्ते प्रे हनु के, येसु बापू, म पापी छूं, मार हर एक पापेने माफ कर। आजेर दाड़ोज तार सतेर वाटेन म सांभळू छूं। तू सासो असली देव कन पूरो दिलती अंगीकार करलेरो छूं। मन तू ढई करलेन मार साईव कन पूरो दिल मनेती येसु प्रभुन धोक दो तो तमार पस्ता जको दिलने येसु प्रभु देखताणी तमार से पापेन माफ करन ढई करले छे, शाश्वतमेर कुशीन दछे। ये वक्ते प्रे देवेर वाते सांभळे जको तमेन सेने प्रभु आशीष दिये। आमीन।